ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। बेमेतरा जिला के बेरला म होए विस्फोट के बाद कंपनी म उत्पादन अउ आने कामकाज ऊपर लगाए गिस रोक। विस्फोट के जांच बेरला एसडीएम पिंकी मनहर ह करही। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग मुठभेड़ म दो माओवादी मारे गिस। सुकमा जिला म पुलिस ह 5 लाख रुपया के इनामी महिला माओवादी ल करिन गिरफ्तार। अउ रायपुर जिला के खमतराई म एक ठिन फोम फैक्ट्री म आगी लगे ले दू झिन माईलोगिन कर्मचारी के मौत। अब समाचार विस्तार ले। बेमेतरा जिला के बेरला म पाछू 25 मई के बारूद फैक्ट्री म होए विस्फोट के बाद स्पेशल प्लास्ट लिमिटेड कंपनी म उत्पादन अउ आने कामकाज ऊपर अवइया आदेश तक रोक लगा दे गे हे। ए बारे म बेमेतरा कलेक्टर रणवीर शर्मा ह आदेश जारी करके यहू केहे हे कि फैक्ट्री के अंदर विस्फोटक जिनिस के सुरक्षा के जुवाबदारी फैक्ट्री प्रबंधन के होही। इही बीच बारूद फैक्ट्री म होए मामला के न्यायिक जांच के आदेश कलेक्टर रणवीर शर्मा ह दे हे। ए विस्फोट के जांच बेरला एसडीएम पिंकी मनहर ह करही। कलेक्टर ह 45 दिन म ए मामला के जांच करके प्रतिवेदन पेश करे के निर्देश दे हवय। कलेक्टर ह जांच बर चार ठिन बिंदु राखे हे, जेमा विस्फोट के कारण, फैक्ट्री प्रबंधन डहार ले करे गे सुरक्षा उपाय के जांच, विस्फोट म कोनो प्रकार के लापरवाही होए हे, त ओखर जिम्मेवारी काखर होही, ए जम्मो बिंदु ऊपर जांच करे जाही। ए घटना म मारे गे अउ लापता लोगन मन ल लेके प्रशासन कोति ले जारी आंकड़ा ल गांव के लोगन मन ह खारिज कर दे हे। सरकार के मुताबिक ए हादसा म एक झिन मजूर के मौत होए हे अउ आठ झिन श्रमिक मन ल लापता बताए गे हे। संगे संग आठ झिन मजूर मन घायल बताए गे हे। एती नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह बारूद फैक्ट्री म होए विस्फोट के घटना ऊपर किहीन कि राज्य सरकार के लापरवाही के सेती ए दुर्घटना होए हे। डॉक्टर महंत ह मृतक के परिवार मन ल 1-1 करोड़ रुपया के मुआवजा दे के संगे संग परिवार के एक झिन सदस्य ल नौकरी म राखे के मांग करिन हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झिन माईलोगिन के संग दू झिन माओवादी मारे गिस। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बताइन कि ए मुठभेड़ मद्देड़ थाना क्षेत्र के बद्देपारा के जंगल म आज बिहनिया होइस। मुठभेड़ म मारे गे महिला माओवादी ऊपर 8 लाख रुपया के इनाम घोषित करे गे रिहिस। पुलिस ह घटना वाले जगह ले मारे गे दूनों माओवादी के शव के संग दू ठिन हथियार घलो बरामद करे हे। त उहें, सुकमा जिला म पुलिस ह 5 लाख रुपया के एक झिन इनामी महिला माओवादी ल गिरफ्तार करे हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि ये वर्दीधारी माओवादी मलांगीर एरिया कमेटी के डॉक्टर टीम के कमांडर बताए जात हे। लोकसभा चुनई म छत्तीसगढ़ के संगे संग देश म 4 जून के होवइया मतगणना के तियारी अब आखिरी चरण म हवय। निर्वाचन आयोग डहार ले वोट ल गिने के काम म लगे अधिकारी अउ कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे जात हे। इही कड़ी म कोंडागांव म मतगणना सहायक, पर्यवेक्षक, माइक्रो ऑब्जर्वर अउ टेबुलेटर मन ल प्रशिक्षण दे के संगे संग मतगणना के काम के बारीकी के बारे म बताए गिस। प्रशिक्षण के दौरान मत मन के गणना, वीवीपैट स्लिप गणना, मतगणना सिराए के बाद ईवीएम अउ निर्वाचन जिनिस मन ल मुहरबंद करे के बारे म जानबा दे गिस। जिला के अपर कलेक्टर अउ उप जिला निर्वाचन अधिकारी चिंद्रकांत चार्ली ठाकुर ह किहीन कि मतगणना के बारे म कोनो प्रकार के संसो होए ऊपर ओखर निराकरण जरूर करें। मत के गिनती शुरू होए के पहिली मौका म उपस्थिति उम्मीदवार अउ उंखर अभिकर्ता मन ल निर्वाचन आयोग ले मिले दिशा निर्देश के जानबा दे बर किहीन। रायपुर जिला के खमतराई म एक ठिन फोम फैक्ट्री म आगी लगे ले दू झिन माईलोगिन कर्मचारी के मौत होगे। फायर ब्रिगेड के टीम ह मौका म पहुंच के आगी बुताए म लगे हे। आगी कइसे लगिस, एखर बारे म जानबा नइ मिल पाए हे। ओती जगदलपुर म स्थित एक ठिन कपड़ा के दुकान म आगी लग गे। आगी लगे ले तीर तखार के दुकान मन ह घलो एखर चपेट म आ गे हे। सूचना मिलतेच आगी बुझइया गाड़ी ह मौका म जाके आगी ऊपर काबू पाइन। फेर दुकान म आगी लगे ले दुकान म रखे सामान अउ दुकान के बाहिर खड़े एक ठिन कार अउ फटफटी ह जर के राख होगे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। गरियाबंद जिला के मैनपुर स्वास्थ्य केंद्र म 3 करोड़ 13 लाख रुपया ले जादा के गबन के मामला म आरोपी 11 अधिकारी कर्मचारी मन के खिलाफ पुलिस कार्रवाई चलत हे। ए मामला म स्वास्थ्य विभाग के पूर्व लिपिक वीरेंद्र भंडारी ल गिरफ्तार करके जेल भेज दे गे हे। जानबा के मुताबिक, मैनपुर स्वास्थ्य केंद्र म तनखा के आने-आने फायदा के नांव ऊपर जिला कोषालय ले मिलके 3 करोड़ 13 लाख रुपया ले जादा के पइसा निकाल ले गिस। ए मामला म जिला प्रशासन ह जांच के बाद मैनपुर थाना म प्रतिवेदन पेश करके कार्रवाई के मांग करे रिहिस। किर्गिस्तान के राजधानी बिश्केक म मेडिकल के पढ़ई करे बर गे छात्र-छात्रा मन के ए बेरा भारत वापसी होवत हे। इही कड़ी म छत्तीसगढ़ के गौरेला पेंड्रा मरवाही जिला के छात्रा आयशा राय घलो शामिल हे। जानबा के मुताबिक, पाछू दिन किर्गिस्तान म आम लोगन अउ दूसर देश के पढ़इया छात्र मन के बीच विवाद बाढ़े ले तनाव जइसन स्थिति शुरू हो गे रिहिस, जेखर बाद छात्र-छात्रा मन ह वीडियो जारी करके भारत सरकार ले मदद के गुहार लगाए रिहिन। राज्य शासन ह भारतीय पुलिस सेवा के बछर 2017 बैच के अधिकारी अउ सहायक पुलिस महानिरीक्षक सुनील कुमार शर्मा ल राज्यपाल के परिसहाय के पद म अवइया आदेश तक नियुक्त करे गे हे। ए बारे म गृह विभाग डहार ले आदेश जारी कर दे गे हे। देश भर म 1 जुलाई ले लागू होवइया तीन ठिन नवा आपराधिक कानून ल लाय बर कोरिया जिला म पुलिस अधीक्षक सूरज सिंह परिहार के निर्देश ऊपर थाना प्रभारी मन ह जांच अधिकारी मन ल प्रशिक्षण दीन। प्रशिक्षण सत्र के पहिली चरण म जिला ले 25 विवेचक मन शामिल होइन। प्रशिक्षण म बताय गिस कि तीन ठिन नवा कानून के बारे म छत्तीसगढ़ पुलिस के अधिकृत वेबसाइट म एखर बारे म पूरा जानबा दे दे गे हे। रायपुर नगर निगम ह राजधानी रायपुर के वीआईपी रोड स्थित एक ठिन प्राइवेट होटल डहार ले 4500 वर्गफीट ऊपर करे गे अवैध कब्जा ल तोड़ दे हे। निगम अधिकारी संतोष पांडे ह बताइन कि ये होटल के तीर विधायक कॉलोनी हे। होटल प्रबंधन डहार ले इहां ले निकले नाला ऊपर कब्जा करे के सेती नाला के पानी ह विधायक कॉलोनी म घुस जथे। शिकायत के बाद नगर निगम के टीम ह कार्रवाई शुरू कर दे हे। राजधानी रायपुर के सिविल लाइंस थाना म अनवर ढेबर के बेटा शोएब ढेबर अउ एक झिन अनजान वकील के खिलाफ मामला दर्ज करे गे हे। एखर मन ऊपर आरोप हे कि एमन कथित शराब घोटाला मामला के गवाह ल ईओडब्ल्यू ऑफिस के तीर रोक के धमकी दीन। ए मामला म पुरानी बस्ती थाना म घलो एफआईआर दर्ज कराए गे हे, जेमा अनवर ढेबर ल घलो आरोपी बनाए गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून के अवइया 24 घंटा म केरल म पहुंचे बर स्थिति बनत हे। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, 31 मई तक प्रदेश म मौसम के शुष्क बने रहे के संभावना बताए गे हे। एक ठिन द्रोणिका उत्तर पश्चिम उत्तर प्रदेश ले पश्चिम बांग्लादेश तक बने हे। उत्तर पश्चिम ले अवइया गरम अउ शुष्क हवा के सेती मध्य अउ उत्तर छत्तीसगढ़ म अवइया 2 दिन तक जोरदरहा गर्मी पड़े के संभावना हवय। मुंगेली जिला म काली प्रदेश के सबले जादा तापमान 47 डिग्री सेल्सियस दर्ज करे गिस, त उहें बिलासपुर म 46.6 अउ रायपुर म 45.8 डिग्री सेल्सियस दर्ज करे गिस। इही बीच चरचरावत घाम अउ लू ले बांचे बर गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह लोगन मन ले जरूरी सावधानी बरते के अपील करे हे। जम्मो स्वास्थ्य केंद्र मन म दवई मन के व्यवस्था करे के घलो निर्देश दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बेमेतरा जिला के बेरला म होय विस्फोट के बाद कंपनी म उत्पादन अउ आने कामकाज ऊपर लगाए गिस रोक। विस्फोट के जांच बेरला एसडीएम पिंकी मनहर ह करही। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल मन के संग मुठभेड़ म दो माओवादी मारे गिस। सुकमा जिला म पुलिस ह 5 लाख रुपया के इनामी महिला माओवादी ल करिन गिरफ्तार। अउ रायपुर जिला के खमतराई म एक ठिन फोम फैक्ट्री म आगी लगे ले दू झिन माईलोगिन कर्मचारी के मौत। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।